वाह वाह। अच्छा कि अपना राजा जी के दिलवा कहे तोड़ लुए जा। किसी लवट पचुड़िया फोड़ लुए जा। बताओ सब बगली चूड़ी फोड़ दे ले बिया, हाथ सोना रख ले बिया। आध सिलवट पचुड़िया फोड़ लुए जा कि अपना राजा जी के दिलवा कहे तोड़ लुए जा। चली हम कही कि लाल घाघरा बाई तो ये कलर को हम गाना नहीं खी गए, गलती कर दिल बनी। लेकिन कुल के ऑरेंजो कलर बड़ा पसंद हो, चाहे सावर आदमी पहने चाहे गोर आदमी, दोनों आदमी में सूट करेला। हमने के अक्सर शादी ब्याह में देखें जे तमु समय ना लागल तो यहाँ के ऑरेंज यहाँ के भी सूट। और एगो सवाल कर मन गोलू भैया से, गोलुओं के यहाँ के कहिए पिछला साल ओकरी पिछला साल यहाँ के कहने की भैया नोट कर ले मने बता हमार शादी तय होता हो गइल बना भाई रहला कट गइल। हाँ हाँ ऐसा ना हो सकेला, कट गइल ना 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 शादी के डेट बढ़ गइल होई, बढ़ गइल बना नहीं कट गइल साफा काट। दोस्त लोग मजाक करेला, हम लोग के बात पे विश्वास ना करेला। भैया के अबे बड़ बनी का के यहाँ के ठीक नंबर बा, लगल एगो बा। दांत टूट गइल बा, देखो हम दूसर को मत टूट जाओ। टाइम से शादी कर लीजिए, पता चले कि पूरा दांत टूट गइल बा तब। बियाह जहिया कटलो ही मार हो गइल, वही में दांत टूट गइल। हां अच्छा अच्छा, बहुत बहुत धन्यवाद। और नहीं आप लोग लाइक करने पसंद करने से हमके बोलेले बने के खातिर बहुत बहुत धन्यवाद। का कहत रहे लोग हाँ तब तो और ही ना लोग पसंद करी। टोपी के ऑर्डर भइल बा। टोपी ना उकाऊ घरी भाई, गर्मी में बड़ा दिक्कत करला जब फेक बाल लागेला तो देखे में तो बहुत सुंदर लगी। पता चलल कि कोनो खिसरिस में दोस्ती यारी में कोनो धाके झोटवा हिला देलस तो पता चलल उखड़ गई। तो मेरा पता चले कि कहन हम अपन जान दे दी, ये दिन देखे से पहले अपन जान दे देती। नहीं जनवा नहीं कि हाथ में आ गई। हाँ हाथ में आ गई। ये सब शादी ब्याह टाइम से कर लेवे के चाहिए। और ख्याल रखी दांत टूटल स्टार्ट हो गइल बा, समझी की उम्र अब धीरे धीरे खसकता कम होता। चली और भी गीत एगो गाना गले रही कि चाहता नहीं हम परदेश में कमाए और सोना प्यारी राहो कि जाए के ना पड़े हम बाजार से ले आवे और तर करी राहो तो बोलो कहता हम कभी रोपनी रहे जा
राय जी और दीपू भैया दोनों भाई आ जाए लोग। और भाई खुशी के माहौल बा तब से खाली गा मतलब हमने के बहुत मन करेंगे लेकिन इतना खाली खाली ना जला फीका फीका लगेला बुझाला कि मन उदास हो गइल बा ढेर ठंडा लग जाता थे कि भुजिया बना के तो खाइया ए बाबू कि दो चार थान हो लगा ले हम कौची बिट्टू भैया के बहुत बहुत स्वागत है। लौकी यूपी से है ना बोलिए से बुझा गया टोन जोन बात टोन से आदमी पकड़ ली के कहाँ के है। अब हमरा के बहुत लोग कहे कि अब हमने के बिहार यूपी बिहार के बॉर्डर पे बनी जा तो हम एनियो से गिना जानी ओनियो से गिना जानी। वेलकम बा स्वागत बा बिट्टू भैया के बहुत बहुत स्वागत। चली कि भुजिया बना के तू खाइया जे बहु के तू चल खान हो लगा दे हम लौकी हे बड़ा चलई तो रोई हो आता गई हो हमारा ना आदरणीय तरुण भैया बचाता हूँ एक बार जोरदार ताली बजा करके आप लोग स्वागत करें। बिट्टू भैया आदरणीय तरुण भैया आप सारे लोग इधर आ जाएं बहुत बहुत स्वागत। एक बार ये तो सेलिब्रेशन हो रहा है ये आज हम लोगों के बीच में आप सबकी उपस्थिति है कलाकारों आदरणीय विनय भैया जी आदरणीय बबलू भैया मैं चाहता हूँ कि आप मंच तक 2 मिनट के लिए आ जाए। आ जाइए आपको मुझे सुनना है इसलिए 2 मिनट आपका आशीर्वाद चाहिए। तो श्रद्धेय पूर्वांचल के गौरव आदरणीय बीके मोहन चाचा आप आ जाएं रोआ हमनी के स्वागत के गार्जियन बानी चाचा जी तो मंच पे आवल जरूरी बा बहुत जरूरी है। चाचा जी ए चाचा चलियावा तोहके बुलावत बानी एगो गीत बा अरे कि दाएं डगर धोइले यही हो ये कवन चाचा कि धोतिया धूमिला और सबके स्वागत बा सबके प्रणाम बा लागी बा और बुलावे खातिर हमरा के बहुत बहुत धन्यवाद। इतना सुंदर लोग बा इतना सुंदर मंच बनवले बनी थोड़ा बहुत ठंडी बा ठंडी है थोड़ा सा दिक्कत करता बाकी लोग गरम गरम पूरी खाए तो आदरणीय बड़े भैया श्री नवनीत राय जी मैं चाहता हूँ आप भी मंच तक आ जाए बहुत बहुत स्वागत है। आ जाइए।